डीजे सोनू कुशवाहा, डीजे सोनू कुशवाहा, डीजे रोशन रिकॉर्डिंग स्टूडियो है कहाँ बाजार मोतिहारी, है कहाँ बाजार मोतिहारी, है कहाँ बाजार मोतिहारी। साच कहिले बतिया भैया सुनला तनी ध्यान लगाए, ऐसन वायरस आइल बाटे सबके भइल बा परेशान, तेजी तेजी से फैला ताटे, ऐसन फैला ताटे हवा खोजलो पर ना मिली दवा। घर से केहू बहरी जाई, मुंह में मास्क जरूर लगाई, मीट मछली के छोड़ा खाइल ना तो जिंदगी खाली जाई। चीन से आइल बाटे इंडिया, उड़ गइल बा सबके निंदिया। डीजे सोनू कुशवाहा, है कहाँ बाजार मोतिहारी। चीन में मचल बाता बाही, कितना जानत चल गइल भाई, एकर लक्षण सर्दी खांसी। कोरोना वायरस हवे नाम, कोनो दवा करे न काम। बतिया पतन करी विचार, टीवी में देता समाचार। सुन लिए मोदी सरकार, जल्दी कोनो उपाय लगाई। कोरोना वायरस के भागाई, ना तो जिंदगी बच न पाई। चीन से आइल बाटे इंडिया, उड़ गइल बा सबके इंडिया। डीजे सोनू कुशवाहा, है कहाँ बाजार मोतिहारी। रोशन रिकॉर्डिंग स्टूडियो चीन के छोड़ा लई बीमारी, पड़ गइल बा सब पे भारी, देश में आवत पारा पारी। चीन वालन के बाटे दोष, खालो सो खाली सांप के गोश। देख के माथा बा चकराइल, कोरोना वायरस बाटे आइल। फैशन प्रेमी जीतू जितेंद्र साच कहेले इहो खबर। अमीर छोटू डालत नजर, फैलल जाता देश में सगर। चीन से आइल बाटे इंडिया, उड़ गइल बा सबके इंडिया। डीजे सोनू कुशवाहा, है कहाँ बाजार मोतिहारी। साच कहिले बतिया भैया सुनला तनी ध्यान लगाए, ऐसन वायरस आइल बाटे सबके भइल बा परेशान, तेजी तेजी से फैला ताटे, ऐसन फैला ताटे हवा खोजलो पर ना मिली दवा। घर से केहू बहरी जाई, मुंह में मास्क जरूर लगाई। मीट मछली के छोड़ा खाइल ना तो जिंदगी खाली जाई।